ಫಲನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿ ದೇವತಾ ಸಾಯಿನಾಥ್ಜಿ మమ్మల్ని ఎవరు విడిచాలే నమ్మల్ని బిడాల యారు హలో హలో అది తీసుకో వైరల్ తీసుకో ఇంకా తమ్ముడు పెట్టాలా ఇలా పెట్టినా ఇట్లా ఇక్కడ ಇನ್ನೊಂದು ಸ್ವಲ್ಪ ದಾರಿ ಕೊಡಿ ಇಲ್ಲಿ బ్యాగ్లేండా ఇచ్చేసి తమ్ముడు అక్కడే हेलो चेक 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 चलो पूर्वोच्चरिदैवं गुणविशेषणविशिष्टायामस्यां शुभदिथो यजमानस्योपात्तसमस्तृतक्षेद्वार श्रीपरमेश्वरप्रीत्यर्थम् आचरितविवाहसाङ्गता सिद्ध्यर्थं फलनारायणस्वामिदेवता प्रीत्यर्थं फलपूजाख्यं कर्म करिष्ये ओं तद्विष्णोः परमं पदकं सदा पश्यन्ति सूरयः दिवेव चक्षुरा ततं तद्विप्रासो विपन्नवो जाग्रवागं ससमिन्धते विष्णोर्यत्परमं ಹೇಳ್ಕೊಳ್ಳಿ ಏಷು ಫಲೇಶು ಫಲನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿನಂ ಧ್ಯಾಯಾಮಿ ಆವಾಹಯಾಮಿ ಹಾಕ್ಬಿಡಿ ಫಲದಲ್ಲಿ ನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿಯನ್ನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ಕೊಂಬಿಡಿ ಫಲನಾರಾಯಣ ಸ್ವಾಮಿನೇ ನಮಃ ಲಂ ಪೃಥಿವ್ಯಾತ್ಮನೆ ಗಂಧಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಹಮ್ಮಾಕಾಶಾತ್ಮನೆ ಪುಷ್ಪಂ ಪೂಜಯಾಮಿ ಎಂವಾಯುವಾತ್ಮನೆ ಧೂಪಮಾಗ್ರಾಪಯಾಮಿ ಬ್ರಹ್ಮಜ್ಞಾತ್ಮನೆ ದೀಪಂ ದರ್ಶಯಾಮಿ ಅಮೃತಾತ್ಮನೆ ಅಮೃತೋಪಹರಣೆ ವೇದ್ಯಂ ನಿವೇದಯಾಮಿ ಸಂಸರ್ವಾತ್ಮನೆ ಸರ್ವೋಪಚಾರ ಪೂಜಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಕೈನಲ್ಲಿ ಹಿಡ್ಕೊಳ್ಳಿ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭ ನೀವು ಇನ್ಮೇಲಿಂದ ಏನೇ ದಾನ ಧರ್ಮ ಏನೇ ಮಾಡಬೇಕು ಅಂತಂದ್ರು ಅವ್ರು ನೀರು ಹಾಕಿ ನೀವು ಕೊಟ್ಟರೆ ಮಾತ್ರ ಅದಕ್ಕೆ ಸಾಫಲ್ಯ ಅಂತ ಹಾಗಾಗಿ ಹೇಳ್ಕೊಳ್ಳಿ ಹಿರಣ್ಯ ಗರ್ಭ ಗರ್ಭಸ್ಥಂ ಹೇಮಬೀಜಂ ವಿಭಾವಸೋಹ ಅನಂತ ಪುಣ್ಯಫಲದಂ ಅತಃ ಶಾಂತಿಂ ಪ್ರಯಚ್ಛಮೆ ಆಚರಿತ ವಿವಾಹ ಕರ್ಮ ಸಾಂಗತ ಸಿದ್ಧ್ಯರ್ಥಂ ಇದಂ ಫಲ ತಾಂಬೂಲ ದಕ್ಷಿಣ ದಾನಂ ನಾನಾಗೋತ್ರೇಭ್ಯಃ ಬ್ರಾಹ್ಮಣೇಭ್ಯಃ ಏಭ್ಯಃ ತೇಭ್ಯಃ ಸಂಪ್ರದತೆ ದತ್ತಂ ನಮಮ ನಮಮ ಒಂದು ಉದ್ಧರಣೆ ನೀರು ಹಾಕಿ ಅವ್ರ ಕೈಗೆ ಇದ್ರ ಮೇಲೆಲ್ಲ ಬಿಟ್ಬಿಡಿ ಇದ್ರ ಮೇಲೆಲ್ಲ ಬಿಡಿ ಎಲ್ಲ ವಿವಾಹ ಮಂಗಳ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡಿಸ್ಕೊಟ್ಟಿದ್ದೀರಾ ಹಾಗಾಗಿ ಸಾವಧಾನವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸಮಾಧಾನವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸನ್ಮಂಗಳ ಆಗಲಿ ನಮಗೆ ಉತ್ತರೋತ್ತರ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಆಗಲಿ ಇನ್ನು ಕೀರ್ತಿ ಯಶಸ್ಸು ಎಲ್ಲ ನಿಮಗೆ ಸನ್ಮಂಗಳ ಉಂಟಾಗುವಂಥ ರೀತಿ ಆಶೀರ್ವಾದವನ್ನು ಮಾಡಲಿ ಅಂತ ತೆಗೆದು ಒಂದೊಂದೇ ಯಾಸಬದ್ಮಾಸು ನಿಧಾನ చెప్తాను ದೇವಿ ದೇವ ಓಂ ಶ್ರಿಯಃ ಪಂಚದಶಶ್ಚ ಶ್ರೀಕಾಮಸ್ತತಂ ಜಪೇತ್ ಪದ್ಮಾನನೆ ಪದ್ಮ ಓರೋ ಪದ್ಮಾಕ್ಷಿ ಪದ್ಮ ಸಂಭವೆ ತ್ವಂ ಮಾಂ ಭಜಸ್ವ ಪದ್ಮಾಕ್ಷಿ ಯೇನ ಸೌಖ್ಯಂ ಲಭಾಮ್ಯಹಂ ಅಶ್ವಧಾಯೇ ಚ ಗೋಧಾಯೇ ಧನಧಾಯೇ ಮಹಾಧನೆ ಧನಂ ಮೇ ಜುಷದಾಂ ದೇವೀಂ ಸರ್ವಕಾಮಾಶ್ಚ ದೇಹಿ ಮೇ ಪುತ್ರ ಪೌತ್ರ ಧನಂ ಧಾನ್ಯಂ ಹಸ್ತ್ಯಶ್ವಾದಿ ಗವೇರಥಂ ಪ್ರಜಾನಾಂ ಭವಸಿ ಮಾತಾ ಆಯುಷ್ಮಂದಂ ಕರೋತು ಮಾಂ ಧನಮಗ್ನಿರ್ಧನಂ ವಾಯುರ್ಧನಂ ಸೂರ್ಯೋ ಧನಂ ವಸುಃ ಧನಮಿಂದ್ರೋ ಬೃಹಸ್ಪತಿರ್ವರುಣಂ ಧನಮಶ್ನುತೆ ವೈನತೆ ಯಸೋಮಂ ಸೋಮಂ ವಿಬುತು ವೃತ್ರಃ ಸೋಮಂ ಧನಸ್ಯ ಸೋಮಿನೋ ಮಹ್ಯಂ ದದಾತು ಸೋಮಿನಿ ನ ಕ್ರೋಧೋ ನ ಚ ಮಾತ್ಸರ್ಯೋ ನ ಲೋಭೋ ನ ಶುಭಾಮತಿಃ ಭವಂತಿ ಕೃತಪುಣ್ಯಾನಾಂ ಭಕ್ತಾನಾಂ ಶ್ರೀಸೂಕ್ತಂ ಜಪೇತ್ ಸದಾ ವರ್ಷಂತು ತೇ ವಿಭಾವರಿ ದಿವೋ ಅಭ್ರಸ್ಯ ವಿದ್ಯುತಃ
रोहन्तु सर्वबीजान्यवद्ब्रह्मद्विषोजः या सा पद्मासनस्था विपुलकटितटे पद्मपत्रायताक्षी गम्भीरावर्तनाभिस्तनभरनमिता शुभ्रवस्त्रोत्तरीय दिव्यैर्गजेन्द्रैर्मणिगणिकचितैः स्थापिता हेमकुम्भैः नित्यं सा पद्महस्ता मम वसतु गृहे सर्वमाङ्गल्ययुक्ताम् श्रीर्वर्चस्वमायुष्यमारोग्यमावेधाच्छोभमानं महीयते धान्यं धनं वशं बहुपुत्रलाभं शतसंवत्सरं गमायोः इमौ दम्पते वाणे हिरण्यगर्भ इव सदा ध्यानवन्तौ इमौ दम्पती लक्ष्मीनारायण इव सदा सम्पद्भरितवन्तौ इमौ दम्पती उमामहेश्वर इव सदा ध्यानवन्तौ इमौ दम्पती अत्रि अनसूय अरुन्धते वसिष्ठ इव पुत्रवन्तौ पौत्रवन्तौ ऐश्वर्यवन्तौ भूयासुरिते महान्तः प्रार्थयन्तु तथास्तु यजमानस्य कुटुम्बस्य आयुः आरोग्य ऐश्वर्यादीनां दिने दिने अभिवृद्धि भूयासुरिते महान्तः प्रार्थयन्तु तथास्तु यावत् भूमण्डलं धत्ते सशैलवनकाननं तावत् तिष्ठति मेदिन्यां सन्ततिः पुत्रपौत्रिकी देवस्य गृहे मुनयोर्वसन्ति देवानां कवयः पार्थिवासः देवा इदं मे सुमनस्य मानो दिवि देवा वसवो मेघमायोः ॐ दिवि देवा देवा दिवि दिवि देवा वसवो वसवो देवा देवा दिवि दिवि देवा वसवः देवा वसवो वसवो देवा देवा वसवो दीर्घं दीर्घं वसवो देवा देवा वसवो दीर्घं वसवो दीर्घं दीर्घं वसवो वसवो दीर्घमायुरायुर्दीर्घं वसवो दीर्घमायुः दीर्घमायुरायुर्दीर्घं दीर्घमायुः आयुरित्यायुः मङ्गलानि भवन्तु अयं धर्मः उत्तरोत्तराभिवृद्धिरस्तु वधूवरयोः अविच्छिन्नाः प्रीतिरस्तु फलं मनोरथफलं प्रददामि सदा नृणां पुत्रपौत्राभिवृद्ध्यर्थम् अतः शान्तिं प्रयच्छ मे यो ब्रह्मा ब्रह्मण उज्जभार प्राणैशिरकृत्तिवासाः पिनाकी ईशानो देवः स न आयुर्दधातु तस्मै जुहोमि हविषाकृतेन बिभ्राजमानः शरीरस्य मध्याद्रोचमानो घर्मरुचिर्य आगात् समृत्युपाशानपनुद्य घोरा निहायुषे दर्पयामो घृतेन ಸುಬ್ರಹ್ಮಣ್ಯೇಶ್ವರ ಸ್ವಾಮಿಯ ಪ್ರಸಾದ ಹರೋಹರ ದೇವಸ್ಥಾನ